आ, खींच ना डिको। ए दादा, ए, अरे घुचा ना यार, वही कोती। ए गाड़ी कैसे अकौआ भीड़ है यार, वो गाड़ी में कैसे कोनो नहीं जावत है, हैं? अरे ओखर बरात में कौन जाही छोटे के मैं सुखम रे। घर में जाला बोकरा कटे, बोकरा। गौ माँ कसम, बोकरा कटे। ए चेतन मामा, गट्टू, तरुण, अरे आ रे निपोर, एखर बरात में बोकरा कटे कहिथे। बोकरा कटे। बोकरा कटे, छोटे के छोड़ा, बड़े के में चला। आवत हँव भांचा। चढ़ा, चढ़ा। अरे, एमा तुमन कहाँ था? फूल हम अरे यार, तुही बर बस मनखे हन, मनखे नो हन। अरे, चल मामा। चलो, चलो, चलो। अरे, कैसे ढपेलथा रे, कोत किच कहिया हो गए रे? ए, का बे, त सियान आदमी घर में बैठे बैठे खाथे। त कैसे नहीं आही रे छोटू, बोकरा के लालच हे। अब तैं चुप ना निपोर, अउ देखत हस, कोत किच कहिया होथे, गोड़ रखे के जगह नहीं है। लेगा बढ़ा ले गाड़ी वाले भैया। बने मंडल हे का भैया, दू दी ठन बोकरा मारे हे कहिथे, भारी बरतिया भैया, पूरा बरतिया ल खवा डरही गा। अरे आ जाबो पूरा। चल ना, कतेक मंडल हे तेन उहाँ पता चल जही, का का खवात पियात तेन ह। ड्राइवर भैया, चकर भट्ठा के भट्ठी में रोकबे गा। अरे कोन हे तेन ह रे, चकर भट्ठा के भट्ठी में रोकबे कहिथे, उहाँ पी के हुल्लड़ी करिहा का रे? ये निपोर के डोकरा ढाकरा मन काबर बरात आथे यार, सियान आदमी। कर से दी लइका मन ला कुछु करत नहीं बने, जाने रोहन। ए दे, मोर बरात म निपोर कोनो नहीं आइस, सब बोकरा के लालच म मोर छोटे भाई के बरात चल दिस। कम से कम सुवासा आतिस गा, ओहू नहीं आइस। बिहाव के बात कहितिस त सइघो बोकरा कटवा देतेंव, खात बइठे रहितिस अकेल्ला। ए दे, धुकत हंव अकेल्ला, रा सुवासा आ तोर रोजी ल कटवाहूं घर म। मोर भांटो के में चला, मोर भांटो के में। ए, सारा सुनत नहीं है रे, मोर भांटो के में चला ना। मोर भांटो के में चला, चला। हाँ, लगात हंव। हाँ, ले चला, मोर भांटो के में चला बे। अरे, मोर भांटो के में तेला लगवा, मोर भांटो के में तेला। देखबे मजा आही। ओ दे बाजा। मोला भांटो के में वो। ए, बंद कर, तू डीजे बंद कर, बंद कर, बंद कर तो डीजे ला। अरे, रहा ना बाजन दे। अरे, बोकरा ल ओमन किरा डरे हे रे, चूरा के, अउ ओमन घरे घर के खा डरही त तुमन तो चुचवा जहा। अरे हाँ। अरे नहीं, बाजन दे ना। अरे नहीं, भैया हंसता है। डीजे ल तो आन दिन बजवा लेबो। अरे बोकरा ह सिरा जाय त सब ला खा नहीं दीबे। अब बंद कर दे गा डीजे ला। अब चला, चला, चला। बोकरा साग में छिपकली गिर के मर गे, कैसे करबो? अरे ओला तैं ह जानबे, पूरा घर वाले मन जानबो, बरतिया थोड़े जानही। हाँ, कुछु नहीं होय, हमन नहीं पसंद, ओमन पूरा सिला दे देता। कैसे हट जाते हैं दूल्हा के मंडप कोती रहिते ते निपोर, बोकरा के लालच में एती आगे हे। अरे निपोर, इसने बोकरा कभू कभार खाए ल मिलथे, देख ना कतका मिठाथे। देखा बरतिया महाराज, बीच बाच के मत खाहा, अन्न कुंवारी के अपमान मत करहा, अउ कुछ कमी होही त गलती ला माफी देहा। भारी मिठात भैया बोकरा ह। नहीं गा भैया, ये बोकरा साग में छिपकिल्ली गिर के मर गे रहे गा, ये बरतिया मन खाती मन मरही थोड़ी ना गा, मन मरही थोड़ी ना गा। ये बोकरा साग में छिपकिल्ली गिर के मर गे, बांचबो धुन नी बांचन रे। नहीं कुछ होवा खाना। मर गे का रे? देसी जौहर दिखत का रेट के तेन? 30,000 के ताय। 30,000? हाँ, तो इसने ठंडा करथे कश्मीर असन, कांपे ल धर लेबे, इसे इसे ठुठरे ल धर लेबे, कप, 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 कप। ले, अहिल दे दे। कैश लेबे, फाइनेंस? फाइनेंस। कतका डाउन पेमेंट देबे? 3,000। 3,000? या त 30-40,000 पटाही, जतका क्षमता ओतके पैसा। के महीना किस्त बांधव? 6 महीना के बांध देना। अब गर्मी भर आराम से रहिबो। न कमात न धमात, कुछ करत न काहीं, ऐसे किस्त ल कैसे पटाबे यार? त चुप ना, दुकान ले बाहर फेंक दी। ये हो गए एखर आधार कार्ड के हिसाब से 6 महीना के किस्त। ये दे तोर 6 महीना किस्त समेत 36,400। ये दे हो गए फिट। हो गए फिट, ले जा। अब मस्त ठंडा ठंडा एसी के हवा में दिन रात लात ताने सोए रही। ओ जलेश्वर एसी लेगे रिहिस, तेला फोन लगात रे छोटू। एक महीना हो गए किस्त ल पटाए नहीं, अभे पटाही, अभे पटाही कि हमन फोन नहीं लगात हन। ऐसे तैसे दूसरैया महीना आ गए, वो पटाबे नहीं करत हे। और फोन लगा रे भाई। हाँ, लगात हूँ। नहीं उठाथे भैया। नहीं उठाथे? ए देरी तीसरैया महीना होही ना, साले के घर ले सीधा एसी निकाल के लाबो, किस्त ल नहीं पटाही त। फेर आजकल अलगे सुकून आथे भैया, मस्त दुकान में ठंडा ठंडा कूलर के हवा में उठा के बांधे घर जाबे ना, एसी के हवा में लात ताने सोबे ना, त मजा आ जाए। फेर तोर घर तो एसी नहीं भैया? अरे तैं अभी नहीं जानस मोर घर एसी लगे तेला। अरे 3 महीना हो गए मोला एसी ले, अउ नकदी ले हाँ। अरे आज 3 महीना पुर गए, वो जलेश्वर ह एसी के किस्त ल आज ले नी पटाए हे, अउ ओखर संग में एक झन टूरा आय रिहिस, तेला फोन लगा तो नंबर धरे तैं। ले हव। हेलो। अरे वो जलेश्वर फोन ला नहीं उठात हे यार, एसी लेगे हे तेन ह। अउ 3 महीना हो गए किस्त ल नहीं पटात हे। बहबलिया में घर ओखर कती बता ना यार। बहबलिया घुसरती में एक ठा हाई स्कूल हे, ओखर थोरक दूरी में ना पीपर के पेड़ हे, वही नीचे में नीला कलर के घर हे ना, वही जलेश्वर के घर आय। का कहिथे? पूरा ओखर डिटेल बताइस हे। चल तो ओखर घर जाबो, हाँ। साले में पैसा लेके रहिबो। अरे तुमन इहाँ कइसे आए हव? 3 महीना हो गे, एसी के किस्त ल पटाए नइ हस, तुमन इहाँ कइसे कहिथस? एसी के किस्त बर आए हन पैसा बर। अरे एसी के किस्त बाँचे हे का? अरे एको महीना के पटाएच कहाँ हस, त तोर एसी के किस्त कइसे नइ बाँचही? दे पैसा ल एसी के। अउ नइ देहूँ त? अरे एसी ले त किस्त ल कइसे नइ देबे? नहीं, अइसने पूछत हँव, नइ देहूँ त? नइ देबे त धर के लेग जाबो एसी ला। हाँ, त निकाल के लेग जा, 3000 म 3 महीना रगड़ के गर्मी भर चला ले, अउ मोला का चाही, निकाल के लेग जा तोर एसी ला। लेग जा निकाल के तोर एसी ला। एसी ल तो लेगबो, तेर सारा पहिली तोर सोंट लन।